आभार प्रतिपाल। क्रिमिनल की शुरुआत सौथी पहला बात करीशू वलसाड़नी। वलसाड़ में बे पत्रकार रहे छे, एक पत्रकार सामे चार पुलिस फरियाद नोंधाई छे, जारे एक पत्रकार सामे एक पुलिस फरियाद नोंधाई छे। आ बन्ने पत्रकार खुद की जात ने कई समझे छे। चालो जोईए कोण छे वलसाड़ना लूंटणिया पत्रकार। चलावे छे एक चौपानियो, बीएमडब्ल्यू में रिपोर्टिंग करवा जाए, छापू नहीं पैसा छापे छे। तोड़ पानी में नंबर वन, फोटो में जोवा मळता आ काका भत्रीजानी वात चाले छे। वलसाड़नी जनता सारी रीते आ काका भत्रीजानी जोड़ी ने जाणती हशे। वलसाड़ जिल्ला में आ काको भत्रीजो उज्जड़ गाम में एरंडो प्रधान एवी रीते निर्दोष प्रजा ने रंजाड़े छे, परेशान करे छे। लोकोने एवुं लागे काको भत्रीजो छापू छापे छे, परंतु खरेखर एवुं नथी। आ बन्ने पैसा छापे छे। बिल्डर उद्योगपति अने पैसादार लोकोने लूखी दाटी आपी पैसा खंखेरवानुं काम करे छे। वलसाड़ जिल्लामां समृद्धि बहु छे, आ माटे आ तोड़बाज पत्रकार नवा नवा बहाना करी रोकड़ी करी ले छे। तोड़बाज पत्रकार नंबर एक कमलेश शाह, होद्दो एडिटर। तोड़बाज पत्रकार नंबर बे ऋषभ शाह, होद्दो तंत्री। आ तोड़बाज पत्रकार एक चौपानियो चलावे छे, दर आठ दिवस प्रकाशित थाय छे। आ बन्ने पत्रकारों पैसाना पुजारी छे अने निर्दोष लोकोने लूटी रहा छे, परेशान करी रहा छे, हैरान करी खुदनू खातू फूल करी रहा छे। टीवी स्क्रीन पर जोवा मळता आ छे नागजीभाई हडिया, ते वलसाड़ना बिल्डर छे। तोड़बाज पत्रकारोनी नजर तेना पर पड़ी तो तेणे तेने धमकी आपी 5 लाख नी खंडणी मांगी हती। देखावथी सीधा ने सादा लागे छे, लोकोने एवुं लागे के उधारक छे, परंतु एवुं नथी। आ बन्ने लूंटणिया पत्रकार छे, तेने समाचार साथे कोई लेवा देवा नथी। पैसो मारो परमेश्वर अने हूँ पैसानो दास, आवी ज वातमां माने छे। એના અનુસંધાનમાં અમને એવું લાગ્યું કે નહીં, જે વસ્તુ ખોટી થઈ રહી છે, પૈસાનો પૈસો લૂંટાઈ રહ્યો છે અને ખનણીના નામે તોડ કરે છે, તો અમે એસપી સાહેબના જે પ્રેસ રિલીઝ કર્યું હતું એના અનુસંધાનમાં અમે એવું વિચાર્યું કે અમે એફઆઈઆર દર્જ કરીએ। લૂંટણીયા પત્રકારો સામે ચાર ફરિયાદ, નિર્દોષ પ્રજા લાચાર, પોલીસ જોઈ રહી છે તમાશો। ટીવી સ્ક્રીન પર જોવા મળતો આ છે કમલેશ શાહ। आ માણસ સામે ચાર પોલીસ ફરિયાદ થઈ છે અને આજે પણ જેલમાં હવા ખાઈ રહ્યો છે, જ્યારે તેના ભત્રીજા સામે એક પોલીસ ફરિયાદ થઈ છે। ફરિયાદ નંબર એક, મહેશ્વર બિશ્નોઈ પાસે 50 લાખની ખંડણી માંગી। ફરિયાદ નંબર બે, બિલ્ડર નાગજી હડિયા પાસે 5 લાખની ખંડણી માંગી। ફરિયાદ નંબર ત્રણ, બિલ્ડર કિશોર કલસરિયા પાસે લાખોની ખંડણી માંગી। અને ફરિયાદ નંબર ચાર, હળપતિ સમાજને બદનામ કર્યો। કમલેશ શાહ હાલ પણ જેલમાં છે, તે હળપતિ સમાજ વિશે જેમ તેમ બોલ્યો હતો, આ માટે તેની સામે એટ્રોસિટીનો ગુનો નોંધાયો છે, જ્યારે તેનો ભત્રીજો ઋષભ શાહ પણ એક વખત જેલ જઈને આવ્યો છે। તોડબાજ પત્રકારોએ અનેક લોકોની ઊંઘ હરામ કરી નાખી છે। મને છેલ્લા 1 થી 1.5 વર્ષથી મતલબ માનસિક એવું કહેવામાં આવતું કે અમે તમારા ન્યૂઝ ચલાવીશું, અમે તમારું નામ બદનામ કરીશું, તમારો ધંધો ચાલવા નહીં દે। એવી જ રીતના છેલ્લા 1.5 વર્ષથી અમને બદનામ કરવામાં આવે છે। મારી સાથે ઘણા એવા વેપારી, વલસાડ સિટી અને ડિસ્ટ્રિક્ટના વેપારી, બિલ્ડર બધા પરેશાન છે। ઓડિયો કોલ આવ્યો હતો, વોટ્સઅપ કોલ, એના અનુસંધાનમાં સર્કિટ હાઉસમાં મિટિંગનું આયોજન કરવામાં આવ્યું હતું એ લોકોએ, અને મારી સાથે ત્યાં 5 લાખ રૂપિયાની ડિમાન્ડ કરેલી। કેવી રીતે બિલ્ડરોને ટાર્ગેટ કરે છે? સ્થાનિક લોકોમાં પત્રકારોનો ભારે ત્રાસ છે અને પ્રજા ખુદ ડરેલી છે। આ બંને વટ પાડવામાં કશું બાકી રાખતા નથી। બીએમડબ્લ્યુમાં રિપોર્ટિંગ કરવા નીકળે છે અને લોકો સામે કંઈક છે તેવું સાબિત કરે છે। તોડપાણી માટે આ લોકોની ખાસ એક મોડસ ઓપરેન્ડી હતી, પહેલા બિલ્ડરને ઓફિસમાં બોલાવે છે, બાદમાં નવા નવા વાંધા વચકા બતાવી પૈસાનો તોડ કરે છે। એવું નથી કે આ લોકો જ ધમકી આપે છે, બીજા પાસે પણ ધમકી અપાવે છે। તોડબાજ પત્રકાર લાખોપતિ કેમ બન્યા? સ્થાનિક લોકોના કહેવા મુજબ આ બંને પહેલા એક મોબાઈલ દુકાન ચલાવતા હતા, તેમની પાસે કોઈ ધંધો ન હતો, આ માટે પત્રકાર બની તોડપાણીનો ધંધો ચાલુ કર્યો અને આજે બીએમડબ્લ્યુમાં ફરે છે। આવા લૂંટણીયા પત્રકારને કારણે લોકો મીડિયાની ભૂમિકા પર શંકાની નજરે જોવા લાગ્યા છે। આવા બે લૂંટણીયાને કારણે
पत्रकार आलम बदनाम थई रह्यु छे। मतलब पोलिस साथे अमारो एक ज विश्वास छे के अमने पूरतो न्याय मळे अने जे आ लेभागु पत्रकार छे, कारण के अत्यारे बधा लोकोनी नजर पत्रकार परिषद ना मीडिया उपर छे, बधा ज मीडिया सारा छे, ईशुदान गढ़वी थी लईने घणा सारा एवा मीडिया छे, अमुक आवा लोको छे कमलेश शाह अने ऋषभ शाह जेवा, तो एने समय सख्त ना सख्त कानून लावे। कमलेशभाई शाह ने धरपकड़ करवानी प्रोसीजर अत्यारे चालू छे, अने अन्य पण आ संबंधे अन्य कोई पासेथी पैसा लीधेला छे के केम એ સંબંધેની પોલીસ તપાસ કરી રહી છે। આ ફરિયાદીએ પુરાવા તેમની જે એમની વચ્ચે જે કન્વર્સેશન થયેલું છે એના ડિજિટલ પુરાવા પણ રજૂ કરેલા છે, એને પોલીસ તપાસી રહી છે। એ સિવાય અમુક મીડિયેટરોને વચ્ચે નાખેલા એ લોકોના નિવેદનો પણ મેળવી રહી છે। બસ હવે તો જાગો, દેશમાં બંધારણ મોટું છે, કોઈ પત્રકાર નહીં। फरियादी नागजी हड़ियाना कहवा प्रमाणे आ तोड़बाज पत्रकार ने कारणे अनेक लोको परेशान छे, परंतु आ बन्ने पत्रकार होवानी वात करे छे, आ माटे लोको डरी रहा छे, आ माटे तेनी सामे कोई फरियाद करवा जतु नथी। आ बन्ने फावी जाय छे, परंतु क्यां सुधी आ उचालशे? देश मां कायदो मोटो छे, कोई पत्रकार नहीं। जो पत्रकार पण कायदानो भंग करे तो तेनी सामे पण अवाज उठावो जोईए, पोलीस फरियाद करवी जोईए। देश मां बंधारण थी अने कायदा थी मोटो कोई पत्रकार नहीं। ब्यूरो रिपोर्ट, वीटीवी न्यूज।